एगो तो इंस्टाग्राम पर वीडियो जोन देखल जाता इंस्टाग्राम बना फेसबुक पर कि जोन लड़का में मजा बता लगी मैंने हां उ वाला बात सही बात को प्यार हरगिज ना होके के चाहिए तो प्यार का चीज होके के चाहिए भाई कि इंसान का सिस्टम खोसी के सिस्टम से चेंज किया गया ये ना भाई कृष्णा जी की टीम में नु खाली खूंखार शेर रहल है जोन मांस छोड़ल सन नोच के खा जाला सन तो जोन भैया बानी रंजू भैया कहतनी कि माने 13 गो तो हो गेला सन त 5 गो साल भीतरे हुई सन कि माने कोशिश में माने कि साल के भीतर 5 गो निकाल दी काहे के माने उतना समय इंतजार कर त माने 9 महीना वाला इनका लगे 9 महीना वाला रूल नहीं है 5 गो मतलब कि 2 महीना ये हल्का में मत लियो प्रोडक्शन बहुत जल्दी खींचते हैं टाइम नहीं लगाते हैं हाँ वही से दैया में एकदम घिचला में प्रोडक्शन तो भाई मेहरारू कहले बारी कि तनी अब फायदा करे में डिस्काउंट करो डिस्काउंट ना करो पूरा करो हमार लागत है उनकर सेंसर बोर्ड अब खाली हो गेलै खाली पन उनकर खाली सेंसर बोर्ड में हो गई है ए इनकर शादी होल लगी शादी भी होई लेकिन अभी होला रोज होला उ वाला ना हां रियल वाला हाय भाई बहुत ज्यादा अंदर दर्द लेकर जिया तारा से भी भाई ये ब्लॉग वीडियो के हां तो उ जानता नहीं जरूर इनका लाइव पर फॉलो करिए वो वाला जरूर हां मेरा तो गाना रहे वाला कि हम दर्द लेके जिए तुम्हारा दिल लेके जिए आपको पता ही है रलसिया इनका नु तो पड़ोसिए लेके भाग गइलो अब रणुआ बनल बन त का करत ओई के सोचत नहीं कि कुछ तो नहीं मिल जा आई बाल ई मालूम करे के पड़ेला और दिया के पूछत शादी वादी होई ढूंढा ना कोनो बोला ना ढूंढी अच्छा इतना वायरल बात शादी तो कॉल आई लेकिन सभी सोचा जाता लड़का से कल जाओ लड़की से कल जाओ माने उहे वाला बात है भाई आजकल चलत नहीं थे कि लड़के ने लड़के से किया शादी और मनाया सुहागरात हाँ एगो तो इंस्टाग्राम पर वीडियो जोन देखल जाता इंस्टाग्राम बना फेसबुक पर कि जोन लड़का में मजा बता लगी मैंने हां उ वाला बात सही बात ए बाबा ओजी साटे के पड़ी ओजी ना चली हमार पंकज भैया रउई बताई प्यार मोहब्बत के कुछ बारे में बताई जिंदगी के का भइल हटे कैसे चला ताटे जे करे जितने बा जरूरत उतना यूज कइले बा हाले फिलहाल में हमार ब्रेकअप भइल बा लेकिन उससे हमार लाड़वा फर्क नहीं के पड़े वाला फर्क पड़ी जब मन करी तो फर्क पड़ी ना मन करी तो मिलन के बात के विचार के 150 रुपया में 3 घंटा मस्त भाई ई ब्लॉग के हमें ई खत्म करे के चाहता नहीं और बाकी अभी जोन भी देखनी है लोग सब कृष्णा चेक भैया के टीम ये बहुत अच्छा टीम भी बात विचार मैंने अभी 2-3 आदमी सुतल बा एने थोड़ा देर खाती हंसी के मजाक होइल ह तनी भाईल वाइल तो कनिया से कि चेहरा तनी इमोशन में रहल तो कनिया तनी खुश कर दी कि अच्छा केहू भी हो प्यार हरगिज ना होके के चाहिए तो प्यार का चीज होके के चाहिए पैसा से शायरी मार दे ना शायरी वाला ही ना हो तू कहबा तो भले दे शायरी हां मनी की दुनिया लमार बार दिलदार ना मिली रउआ खोज के हार जाए लेकिन रंजन जैसा यार ना मिली हाय तो इहे बात बा कि लोग इन प्यार के मारल बा भूखाई शेर बा अगर किनु गलती से भेटा दिहन तुम करे के जोन ना दबुची लोगिन ई त बात क्लियर बात बा कृष्णा जी की टीम में नु खाली खूंखार शेर रहल है जोन मांस छोड़ल सन नोच के खा जाला सन आइए एक और कुछ कहना चाहते हैं और भैया बहुत दुखी हैं तीनी के ऊपर कह देते हैं चांदनी चांद से होती है सितारों से नहीं वाह मोहब्बत भैया जी से करिए हजारों से नहीं हां पता नहीं हमरो पे चाव दलोगिन ए कैसे दिल टूटल बा देखी ठीक बा ई तनी दया दिलो तनी चेहरा बहुत चेहरा देखा तनी अंदर से हम खिया गइल बानी खिया मन बुल का सिलोट दे सब गइल बा तो देखिए तो रनवा बा तो हुआ हो जइहन काहे के टेंशन होत रही है तो छेरुआ हो गइल बा हमनी के वो गइल बा तो हम ओकरो व्यवस्था जाने नी काची? उ जुट जाई कनेक्शन अरे उ ना हो तो हो जाई अरे महाराज
अरे महाराज खोसी का लगवाते महाराज, क्या टेंशन में बानी भाई, जिंदाबाद। डिजिटल जमाना बा, खोसी तो कल के न्यूज में आई कि इंसान का सिस्टम खोसी के सिस्टम से चेंज किया गया। ये ना भाई ना घोड़ा का बड़का हो जाएगा, नहीं। घोड़ा पर घोड़ा का ज्यादा बड़ा हो जाएगा यार, चलो लायक ना रहियो भाई तो हम पढ़ रहे बनी यार, हॉर्स पावर खोजे रही सर, हॉर्स पावर मतलब घोड़ा इतना लंबा। ए रुकिए, ये एक मिनट आवाज नहीं आ रही होगी। ये इनका एक मत है, विचार है कि लड़कियां सबसे ज्यादा क्या खोजती है। बड़का देखिए हमारी पब्लिक देख रही है, कुछ अच्छा से बताइए कि माने समझ जाए लोग। माने बड़ा पैसा, ज्यादा पैसा, हॉर्स पावर तो नहीं बरियार रहे के चाहिए, स्टेमिना ज्यादा रहे के चाहिए, बड़ रहे के चाहिए। ना उड़ा तो ठीक बात है भैया। और अभी रहुआ देखत रहिए कृष्णा जी के टीम, कुछ आदमी बा कुछ आदमी नहीं थे, और बाकी सब कृष्णा भैया के जोन भी दिल रखल बा मेडल, इ मेहनत हथियार हटे सब। और हेने देख सकता नहीं कृष्णा भैया खिलखिलाता नहीं, मुस्कुरात बानी। बाकी भाई लड़की के चिंते बानी, लड़का जोन भी कहो तो रहुआ लगे। अगर वीडियो अगर अच्छा लगता तो लाइक से सब्सक्राइब जरूर करें। और कह दी तनी रंजन भैया लोगवा के कह दी कि ध्यान दे लोग लड़कों को। हाँ भैया लोग, हाथ जोड़ के रिक्वेस्ट करतनी कहतनी है, चेहरा पे तनी हौसल एकदम स्मोसल चेहरा हो गइल बा। हाँ, इस चेहरा पर तनी थोड़ा लाइट दिलो कि तुम बेचारा का लाइट बन जाओ, हमारे छोट भाई के आ तुम भी आ जाए। आ हो वाला तो हम जोड़वा दे तनी, जा तनी 2 खोसी का ऑर्डर दिला, तुम से 2 काट के जोड़वा दे। ठीक बा।